जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर व्लॉग में आप मन के फिर से बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। तो संगवारी हो, ये वाला व्लॉग ला मैं इसलिए शूट करत हूँ काबर कि ना सोनू ह मोला मॉल घुमाए बर लेगे रहिस हे अउ वहाँ बनाए रहिस सोनू ह खुद से व्लॉग। तो वो वाला व्लॉग हर बहुत छोटे से बने रहिस संगवारी हो, मुश्किल से 4-5 मिनट के ही बने हवे, 5 मिनट से कम ही के बने रहिस हे। तो मैं एडिट करत रहेंव संगवारी हो, तो बहुत छोटे रहिस हे वो, मतलब तो डाले के मन नहीं करिस हे। तो मैं ना इंट्रो शूट कर लेत हूँ, ओकर बाद ना वो वाला वीडियो ला आप मन देखहू आगे करके ना मैं ये वाला इंट्रो ला शूट करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, कुछ दिन पहले ना, मतलब 2 दिन पहले ही, मतलब मोर मूड ऑफ रहिस हे थोड़ा सा। लड़ाई झगड़ा नहीं होए रहे संगवारी हो सोनू के साथ, लेकिन पता नहीं मोर मूड ऑफ रहिस हे कैसे हे। तो सोनू हर मतलब देखिस हे कि हंसत वसत नहीं है, मुस्कुरात नहीं है करके, तो ना अचानक से शाम के आ गिस हे और बोलिस कि चल रेडी हो, कहीं जाबो ऐसे करके। तो मैं नहीं जाऊँ, नहीं जाऊँ करके बोलत ही रहेंव संगवारी हो। फिर एकदम जबरदस्ती रेडी होए हूँ। फिर ओकर बाद ना सोनू मोला लेगिस हे घुमाए बर मॉल। तो जैसे ही मैं आगे आगे चलेंव संगवारी हो, और तो ना सोनू व्लॉग बनाना स्टार्ट कर दिस हे। तो मैं मना करत रहेंव संगवारी हो, मत बना, मत बना करके, लेकिन ना वही बीच बीच में, बीच बीच में ना एक दो ठो वीडियो ले रहिस हे, तो वही 4-5 मिनट के बन गे रहिस हे वीडियो हर। तो संगवारी हो, आप मन ना आगे वो वाला वीडियो देखो और अपन व्लॉग एंजॉय करो संगवारी हो। और वीडियो कैसे लगी कमेंट करके ज़रूर बताओ संगवारी हो। तो बहुत प्यारा प्यारा मतलब वीडियो है, सोनू हर ले हे क्लिप छोटे छोटे ले हे और मतलब खुश करे की कोशिश करत रहिस संगवारी हो, कैसे भी करके हंसे मुस्कुराए करके। तो शाम तक थोड़ा अच्छा लागिस संगवारी हो, मतलब कहीं घुमाने लेगे रहिस हे तो। ओकर बाद ना संगवारी हो रात हो गे रहिस हे, हमन ला मॉल से निकलत ले तो ना, और आगे हमन व्लॉग नहीं शूट कर रहे हन। तो आप मन ना आगे देखो संगवारी हो व्लॉग ला, फिर बताओ आप मन ला कैसे लगिस। और वाइफ के आज मूड हा खराब रहिस हे, ओकरे बर मैं ओला घुमाए लाए हवं। देखा ओकर चेहरा ला कैसे दिखत हे, देख ना जी एती ला, स्माइल नहीं करत हे, ओकर मुंह देखत हव आज। फोटो खिंचाए बर लाए हवं मोर बेबी ला, ताकि ओकर मूड ठीक हो जावे। चल ई मेर खड़े हो, फोटो खिंचा जा। संगवारी हो, हमन आए हन मॉल घूमे ला सोनू ला लेके। एकर सोनू के मूड ऑफ रहिस हे ना, तो स्माइल लाए बर मैं बेचारी ला बिना बताए घुमाए ले आए हवं ना जी। एती देख ना, कब नहीं बनाबो हमन ना जी। ये देखा मॉल के नज़ारा, खाली खाली लागत हवय, मगर ऊपर में भीड़ भाड़ रथे। ये लइका मन बर देखा मस्त। चल, वहाँ पर भी फोटो खिंचाने का ऑप्शन है, आजा। चलो सोनू। संगी हो देखा, मस्त फोटो खिंचाए के सेल्फी पॉइंट बना दे हे करा। मस्त झूमर हवय एदे नजदीक से देखा। सोनू ला भी बतात हवं एदे। टूट गे हे का जी? देखा, एक ठो ट्रेन आत हवय, सोनू ला ओइम बैठा के भेजिया होती ना जी। ट्रेन आत हे एमा, इम बैठा के सोनू ल भेजिया। लइका बैठे हे पीछे के मा, रोकवामा का जी? ले मस्त दिखत हे ने नील बार। यहाँ पर लोगे फोटो? ले सकती हो। बैठेंगे, चलाओ। नहीं हिल रहा है, अब तो चल रहा हूँ तो नहीं हिली। तो संगवारी हो, देखा मोर सोनू, ओकर मुंह फूले हवय। ओला मोमोज खिलाहा त बने लागही मोर बेबी ला ना बेबी। गुपचुप नहीं खावा का हवय। तो सेल्फी पॉइंट बनाए हवय संगवारी हो। सोनू एदे हवय कलेक्शन के, एदे प्रीमियम, मस्त फोटो खिंचाए के ऑप्शन है। मस्त ड्रेस दिखत हवय। चला ना, ऊपर जाएंगे। इसमें जाओगे खेलने? क्यों नहीं दे पाएंगे? गाड़ी चलाओगे? पर मर कैसे खाली खाली आज सोनू? खाली रहता है। नहीं, तब भी से भीड़ रहता है। चलाओ इधर, इधर जी। फोटो खींचूं? हाँ? हमन मॉल से निकल चुके हैं संगवारी हो, और देखो यहाँ पे ना पेड़ ला मस्त सजाए हावे, तो यहीं पे एकदम मस्त लगत रहिस संगवारी हो। मैं मतलब गोल घूमत हूँ, देखो एकदम मस्त, और फोटो भी लेत रहिन संगवारी हो। दिवाली टाइम में ना संगवारी हो मस्त सजाए हावे ना, तो बहुत अच्छा लगत हावे। रात के समय में जब लाइट जलथे ना, तो बहुत अच्छा लगथे। तो मॉल से निकले के बाद संगवारी हो, और आगे हमन और व्लॉग शूट नहीं करे हन, और रात हो गई रहिस, तो फिर हमन ना घर चल दे रहेन संगवारी हो। तो आप मन ला ये वाला व्लॉग कैसे लगिस हे बताहू जरूर। ये वाला व्लॉग छोटे से ही होगे संगवारी हो, लेकिन आप मन एडजस्ट कर लो प्लीज़। और जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब कर लो संगवारी हो, वीडियो लाइक कर लो। और कैसे लगथे मोर वीडियो आप मन ला कमेंट करके जरूर से बताना है संगवारी हो। तब तो संगवारी हो, कैसे लगिस ये वाला व्लॉग हर? सोनू मोला पूरा हंसाए के कोशिश करत रहिस संगवारी हो, कैसे भी करके हंसे मुस्कुराए करके। तो बस मॉल के निकला तो रात हो गई रहिस, फिर हमन रास्ता में ना मोमोज खाए रहे संगवारी हो, लेकिन भीड़ रहिस तो वीडियो नहीं बनाए रहिस सोनू हर। तो संगवारी बस आज के व्लॉग में इतना ही। अब मिलबो दूसरा व्लॉग में। दूसरा व्लॉग रही संगवारी हो, हमन गाँव जाबो दिवाली के लिए, और कुछ दिन में दिवाली है संगवारी हो। और आज तो हरे 26 तारीख के संगवारी हो आज। तो बस संगवारी हो, आज की वीडियो में इतना ही। अब मिलबो दूसरा वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जल्दी जल्दी चैनल ला सब्सक्राइब कर लो, जेमन सब्सक्राइब नहीं करे हो तेमन संगवारी हो। तो बस, बाय बाय।